बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। तंज़ीलुल किताबि मिनल्लाहिल अज़ीज़िल हकीम। किताब जो नाज़िल फरमाइण उन अल्लाह जे तरफ़ खां आहे जेको इज़्ज़त वारो हिकमत वारो आहे। इन्ना अंज़लना इलैकल किताब बिल हक़्क़ि फ़अब्दिल्लाह मुख़लिसन लहुद्दीन। बेशक असां तुंहिंजे तरफ़ हीअ किताब हक़ सां गॾु लाथो, सो अल्लाह जी इबादत कर उन्ही जो बानो थी करे। अला लिल्लाहिद्दीनुल ख़ालिस वल्लज़ीन इत्तख़ज़ू मिन दूनिही औलिया मा नअबुदुहुम इल्ला लियुक़र्रिबूना इलल्लाहि ज़ुल्फ़ा इन्नल्लाह यहकुमु बैनहुम फ़ीमा हुम फ़ीहि यख्तलिफ़ून इन्नल्लाह ला यहदी मन हुवा काज़िबुन कफ़्फ़ार। ॿुधो, ख़ालिस इबादत अल्लाह जे ई लाइ आहे ऐं जिन इन खां सवाइ ॿिया मददगार बणाए रखिया आहिनि उहे चवनि था असां त इन्हनि बुतनि जी सिर्फ़ इन करे इबादत कंदा आहियूं त जीअं इहे असांखे अल्लाह जे घणो वेझो करे छॾीनि। अल्लाह इन्हनि जे विच में इन ॻाल्हि में फ़ैसिलो फरमाए छॾींदो जंहिं में इहे इख़्तिलाफ़ करे रहिया आहिनि। बेशक अल्लाह उनखे हिदायत नाहे ॾींदो जेको कूड़ो वॾो नाशुक्रो हुजे। लौ अरादल्लाहु अन यत्तख़िज़ वलदन लस्तफ़ा मिम्मा यख़्लुक़ु मा यशाअु सुब्हानहु हुवल्लाहुल वाहिदुल क़ह्हार। जेकॾहिं अल्लाह पंहिंजे लाइ औलाद बणाइण जो इरादो फरमाए हां त पंहिंजी मख़लूक मां जंहिंखे चाहे हां चूंडे हां, उहो पाक आहे, उहो ई हिकु अल्लाह सभिनी ते ग़ालिब आहे। ख़लक़स समावाति वल अर्द बिल हक़्क़ युकव्विरुल लैल अलन नहारि व युकव्विरुन नहार अलल लैलि व सख़्ख़रश शम्स वल क़मर कुल्लुन यजरी लिअजलिन मुसम्मा अला हुवल अज़ीज़ुल गफ़्फ़ार। उन आसमान ऐं ज़मीन हक़ सां बणाया, उहो राति खे ॾींहं ते वेढ़े थो ऐं ॾींहं खे राति ते वेढ़े थो ऐं उन सिज ऐं चंड खे कम में लॻायो, हर हिकु हिकु मुक़ररु मुद्दत ताईं हलंदो रहंदो। ॿुधो, उहो ई इज़्ज़त वारो बख़्शण वारो आहे। ख़लक़कुम मिन नफ़्सिन वाहिदतिन सुम्मा जअल मिन्हा ज़ौजहा व अंज़ल लकुम मिनल अनआमि थमानियत अज़वाज यख़्लुक़ुकुम फ़ी बुतूनि उम्महातिकुम ख़ल्क़न मिन बअदि ख़ल्क़िन फ़ी ज़ुलुमातिन सलास ज़ालिकुमुल्लाहु रब्बुकुम लहुल मुल्कु ला इलाहा इल्ला हुवा फ़अन्ना तुसरफ़ून। उन तव्हांखे हिकिड़े साह मां पैदा कयो, पोइ उन ई मां उन जो जोड़ो बणायई ऐं तव्हांजे लाइ चौपायनि मां 8 जोड़ा बणायई। तव्हांखे तव्हांजे माउरुनि जे पेट में 3 ऊंधाइयुनि में पैदा करे थो। हिकु हालत जी तख़लीक़ खां पोइ ॿी हालत जी तख़लीक़ थींदी आहे। हियो अल्लाह तव्हांजो रब आहे, उन जी बादशाही आहे, उन खां सवाइ कोई इबादत जे लाइक़ नाहे। पोइ तव्हां काॾे फेराया था वञो? इन तकफुरू फ़इन्नल्लाह गनिय्युन अन्कुम वला यर्दा लिइबादिहिल कुफ्र
وإن تشكروا يرضه لكم ولا تزر وازرة وزر أخرى ثم إلى ربكم مرجعكم فينبئكم بما كنتم تعملون إنه عليم بذات الصدور जेकॾहिं तव्हां नाशुक्री कयो त बेशक अल्लाह तव्हां खां बेनियाज़ आहे ऐं उहो पंहिंजे बाननि जी नाशुक्री खे पसंदि नाहे कंदो ऐं जेकॾहिं तव्हां शुक्र कयो त उन खे तव्हां जे लाइ पसंदि फरमाए थो ऐं को ॿार खणण वारो साह ॿिए जो ॿार न खणंदो सो तव्हांखे पंहिंजे रब जी ई तरफ़ फिरणो आहे पोइ उहो तव्हांखे ॿुधाए छॾींदो जेको तव्हां कंदा हुयो बेशक उहो दिलनि जी ॻाल्हि ॼाणे थो وإذا مس الإنسان ضر دعا ربه منيبا إليه ثم إذا خوله نعمة منه نسي ما كان يدعو إليه من قبل وجعل لله أندادا ليضل عن سبيله قل تمتع بكفرك قليلا إنك من أصحاب النار ऐं जॾहिं इंसान खे का तकलीफ़ पहुचंदी आहे त पंहिंजे रब खे उन ॾांहुं रुजू कदे पुकारींदो आहे पोइ जॾहिं अल्लाह उन खे पाण वटां का नेमत ॾे त उहो इन तकलीफ़ खे विसारे वेहंदो आहे जंहिंजी तरफ़ उहो पहिरियां खां पुकारे रहियो हो ऐं अल्लाह जे लाइ शरीक ठाहिण लॻंदो आहे त जीअं उन जे रस्ते खां भटकाए छॾे तूं फरमाए थोरा ॾींहं पंहिंजे कुफर खां फ़ाइदो खणी वठ बेशक तूं दोज़खियुनि मां आहीं أَمَّنْ هُوَ قَانِتٌ آنَاءَ اللَّيْلِ سَاجِدًا وَقَائِمًا يَحْذَرُ الْآخِرَةَ وَيَرْجُو رَحْمَةَ رَبِّهِ قُلْ هَلْ يَسْتَوِي الَّذِينَ يَعْلَمُونَ وَالَّذِينَ لَا يَعْلَمُونَ إِنَّمَا يَتَذَكَّرُ أُولُو الْأَلْبَابِ छा उहो शख़्स जेको सजदे ऐं क़याम जी हालत में राति जूं घड़ियूं फर्मबरदारी में गुज़ारे थो आख़िरत खां डिॼे थो ऐं पंहिंजे रब जी रहमत जी उमीद लॻाए रखे थो छा उहो नाफ़रमाननि जहिड़ो थी वेंदो अव्हां फरमायो छा इल्म वारा ऐं बे इल्म बराबरि आहिनि अक़ुल वारा ई नसीहत मञींदा आहिनि قل يا عبادي الذين آمنوا اتقوا ربكم للذين أحسنوا في هذه الدنيا حسنة وأرض الله واسعة إنما يوفى الصابرون أجرهم بغير حساب अव्हां फरमायो ए मुंहिंजा मोमिन बानो पंहिंजे रब खां डिॼो जिन भलाई कई उन्हनि जे लाइ हिन दुनिया में भलाई आहे ऐं अल्लाह जी ज़मीन कुशादी आहे सब्र करण वारनि खे ई इन्हनि जो सवाब बेहिसाब भरपूर ॾिनो वेंदो قل إني أمرت أن أعبد الله مخلصا له الدين अव्हां फरमायो मूंखे हुकुम आहे त मां अल्लाह जी इबादत कयां इन्ही जे लाइ दीन खे ख़ालिस कंदे وأمرت لأن أكون أول المسلمين ऐं मूंखे हुकुम आहे त मां सभ खां पहिरियां मुसलमान थियां قل إني أخاف إن عصيت ربي عذاب يوم عظيم अव्हां फरमायो बिलफर्ज़ जेकॾहिं मूंखां नाफ़रमानी थी वञे त मूंखे पंहिंजे रब खां हिकु वॾे ॾींहं जे अज़ाब जो ख़ौफ़ आहे قل الله أعبد مخلصا له ديني अव्हां फरमायो मां अल्लाह जी ई इबादत कयां थो ख़ालिस उन जो बानो थी करे فاعبدوا ما شئتم
من دونه قل إن الخاسرين الذين خسروا أنفسهم وأهليهم يوم القيامة ألا ذلك هو الخسران المبين पोइ तव्हां इन खां सवाइ जंहिंजी इबादत करणु चाहियो था करियो। ऐं नबी अव्हां फरमायो बिना कंहिं शक ऐं शुबे जे नुक़सान खाइण वारा इहे ई आहिनि जिन पंहिंजे जानियुनि ऐं घर वारनि खे क़यामत जे ॾींहुं खसारे में विधो। ॿुधो इहो ई खुलियो नुक़सान आहे। لهم من فوقهم ظلل من النار ومن تحتهم ظلل ذلك يخوف الله به عباده يا عباد فاتقون इन्हनि जे लाइ इन्हनि जे मथां खां बाहि जा पहाड़ हूंदा ऐं इन्हनि जे हेठां पहाड़ हूंदा। अल्लाह पंहिंजे बाननि खे उन ई खां डिॼारे थो। ए मुंहिंजा बानो सो तव्हां मूंखां डिॼो। والذين اجتنبوا الطاغوت أن يعبدوها وأنابوا إلى الله لهم البشرى فبشر عباد ऐं जिन बुतनि जी पूजा खां पासो कयो ऐं अल्लाह जी तरफ़ रुजू कयो इन्हनि जे ई लाइ ख़ुशख़बरी आहे। सो मुंहिंजे बाननि खे ख़ुशख़बरी ॿुधाए। الذين يستمعون القول فيتبعون أحسنه أولئك الذين هداهم الله وأولئك هم أولو الألباب जेकी कन लॻाए ॻाल्हि ॿुधंदा आहिनि पोइ इन जे बहितर ॻाल्हि जी पैरवी कंदा आहिनि उहे आहिनि जिन खे अल्लाह हिदायत ॾिनी ऐं इहे ई अक़लमंद आहिनि। أفمن حق عليه كلمة العذاب أفأنت تنقذ من في النار पोइ छा जंहिं ते अज़ाब जी ॻाल्हि साबित थी चुकी आहे उहो नजात वारनि जे बराबरि थी वेंदो? कॾहिं बि न। पोइ छा तव्हां इन खे जेको बाहि जो मुस्तहिक़ आहे बचाईंदो? لكن الذين اتقوا ربهم لهم غرف من فوقها غرف مبنية تجري من تحتها الأنهار وعد الله لا يخلف الله الميعاد पर पंहिंजे रब खां डिॼण वारनि जे लाइ बुलंद महल आहिनि जिन जे मथां ॿिया बुलंद महल बणियल आहिनि उन्हनि जे हेठां नहरूं वहनि थियूं। इहो अल्लाह जो वादो आहे। अल्लाह वादे खिलाफ़ी नाहे कंदो। ألم تر أن الله أنزل من السماء ماء فسلكه ينابيع في الأرض ثم يخرج به زرعا مختلفا ألوانه ثم يهيج فتراه مصفرا ثم يجعله حطاما إن في ذلك لذكرى لأولي الألباب छा तो न ॾिठो त अल्लाह आसमान मां पाणी लाथो पोइ उन खे ज़मीन में मौजूद चश्मनि में दाख़िल कयो पोइ इन सां मुख़्तलिफ़ रंगनि जी पोख कढे थो पोइ उहा पोख ख़ुश्क थी वेंदी आहे पोइ तूं ॾिसीं थो त इहा फिकी पइजी थी वञे पोइ अल्लाह उन खे टुकड़ा टुकड़ा करे छॾींदो आहे। बेशक इन में अक़ल वारनि जे लाइ नसीहत आहे। أفمن شرح الله صدره للإسلام فهو على نور من ربه فويل للقاسية قلوبهم من ذكر الله أولئك في ضلال مبين
पोइ छा इहो जंहिंजो सीनो अल्लाह इस्लाम जे लाइ खोले छॾियो त उहो पंहिंजे रब जी तरफ़ खां नूर ते आहे, उन जहिड़ो थी वेंदो जेको संगदिल आहे। सो ख़राबी आहे उन्हनि जे लाइ जिन जूं दिलियूं अल्लाह जे ज़िक्र जे तरफ़ खां सख़्त थी वयूं आहिनि, इहे खुलियल गुमराही में आहिनि। الله نزل أحسن الحديث كتابا متشابها مثانية تقشعر منه جلود الذين يخشون ربهم ثم تلين جلودهم وقلوبهم إلى ذكر الله ذلك هدى الله يهدي به من يشاء ومن يضلل الله فما له من هاد। अल्लाह सभ खां सुठो किताब लाथो जेको सॼो हिकु जहिड़ो आहे, बार बार पढ़ियो वेंदो आहे। इन सां इन्हनि माण्हुनि जे बदन ते वार उभा थी वेंदा आहिनि जेकी पंहिंजे रब खां डिॼंदा आहिनि। पोइ इन्हनि जूं खलूं ऐं दिल अल्लाह जी याद जी तरफ़ नरम थी वेंदियूं आहिनि। इहा अल्लाह जी हिदायत आहे, उहो जंहिंखे चाहींदो आहे उन जे ज़रिए हिदायत ॾींदो आहे, ऐं जंहिंखे अल्लाह गुमराह करे उनखे को बि राह ॾेखारण वारो नाहे। أفمن يتقي بوجهه سوء العذاب يوم القيامة وقيل للظالمين ذوقوا ما كنتم تكسبون। पोइ छा जेको क़यामत जे ॾींहुं पंहिंजे चहिरे जे ज़रिए बुरे अज़ाब खे रोकण जी कोशिश कंदो, उहो नजात माणण वारनि वांगुरु थी सघे थो? ऐं ज़ालिमनि खे फरमायो वेंदो पंहिंजे कमायल अमलनि जो मज़ो चखो। كذب الذين من قبلهم فأتاهم العذاب من حيث لا يشعرون। इन्हनि खां अॻियनि माण्हुनि कूड़ो चयो त इन्हनि वटि उतां खां अज़ाब आयो जितां खां इन्हनि खे ख़बर न हुई। فأذاقهم الله الخزي في الحياة الدنيا ولعذاب الآخرة أكبر لو كانوا يعلمون। ऐं अल्लाह इन्हनि खे दुनिया जी ज़िंदगी में रुसवाई जो मज़ो चखायो, ऐं बेशक आख़िरत जो अज़ाब सभ खां वॾो आहे। कहिड़ो न चङो हो जेकॾहिं इहे ॼाणनि हा। ولقد ضربنا للناس في هذا القرآن من كل مثل لعلهم يتذكرون। ऐं बेशक असां माण्हुनि जे लाइ हिन क़ुर्आन में हर क़िस्म जो मिसाल बयान फरमायो त जीअं इहे नसीहत हासिल कनि। قرآنا عربيا غير ذي عوج لعلهم يتقون। अरबी ज़बान जो क़ुर्आन जंहिंमें का ॾिंगाई नाहे त जीअं इहे डिॼनि। ضرب الله مثلا رجلا فيه شركاء متشاكسون ورجلا سلما لرجل هل يستويان مثلا الحمد لله بل أكثرهم لا يعلمون। अल्लाह हिकु ग़ुलाम माण्हू जो मिसाल बयान फरमायो जंहिंमें कई बद अख़लाक आका शरीक हुजनि, ऐं हिकु अहिड़ो ग़ुलाम मर्द हुजे जेको ख़ालिस हिकु ई जो ग़ुलाम हुजे। छा ॿिन्ही जो हाल हिकु जहिड़ो आहे? सभु ख़ूबियूं अल्लाह जे लाइ आहिनि, बल्कि इन्हनि मां घणा नथा ॼाणनि। إنك ميت وإنهم ميتون। ए हबीब, बेशक अव्हां खे इंतकाल करणो आहे ऐं इन्हनि खे बि मारणो आहे। ثم إنكم يوم القيامة عند ربكم تختصمون। पोइ ए इंसानो, तव्हां क़यामत जे ॾींहुं पंहिंजे रब वटि झगड़ो कंदव। فمن أظلم ممن
من كذب على الله وكذب بالصدق إذ جاءه أليس في جهنم مثوى للكافرين सो उन खां वधीक ज़ालिम केर जेको अल्लाह ते कूड़ हणे ऐं हक़ खे कूड़ो चवे जॾहिं उहो उन वटि अचे छा काफ़िरनि जो ठिकाणो जहन्नम में नाहे والذي جاء بالصدق وصدق به أولئك هم المتقون ऐं जेको ही सच खणी तशरीफ़ वठी आयो ऐं जंहिं हिन जी तस्दीक कई उहे ई परहेज़गार आहिनि لهم ما يشاءون عند ربهم ذلك جزاء المحسنين इन्हनि जे लाइ संदन रब वटि हर उहा शइ आहे जेका उहे घुरंदा इहो नेक बाननि जो सिलो आहे ليكفر الله عنهم أسوأ الذي عملوا ويجزيهم أجرهم بأحسن الذي كانوا يعملون त जीअं अल्लाह इन्हनि खां इन्हनि जा बुरा कम मिटाए छॾे जेकी इन्हनि कया ऐं इन्हनि खे उन्हनि जो अजर ॾे इन्हनि चङनि कमनि ते जेकी उहे कंदा हुआ أليس الله بكاف عبده ويخوفونك بالذين من دونه ومن يضلل الله فما له من هاد छा अल्लाह पंहिंजे बाने खे काफ़ी नाहे ऐं उहे तोखे अल्लाह खां सवाइ ॿियनि खां टिजारीनि था ऐं जंहिंखे अल्लाह गुमराह करे उन जे लाइ कोई हिदायत ॾियण वारो न आहे ومن يهد الله فما له من مضل أليس الله بعزيز ذي انتقام ऐं जंहिंखे अल्लाह हिदायत ॾे उनखे को भटकाइण वारो नाहे छा अल्लाह सभ ते ग़ालिब बदिलो वठण वारो नाहे ولئن سألتهم من خلق السماوات والأرض ليقولن الله قل أفرأيتم ما تدعون من دون الله إن أرادني الله بضر هل هن كاشفات ضره أو أرادني برحمة هل هن ممسكات رحمته قل حسبي الله عليه يتوكل المتوكلون ऐं जेकॾहिं तूं इन्हनि खां पुछीं आसमान ऐं ज़मीन कंहिं बणाया त ज़रूरु चवंदा अल्लाह अव्हां फरमायो भला ॿुधायो त जिन खे तव्हां अल्लाह खां सवाइ पूॼो था जेकॾहिं अल्लाह मूंखे का तकलीफ़ पहुचाइण चाहे त छा उहे इन जी मोकिलियल तकलीफ़ खे टारे सघंदा या जेकॾहिं अल्लाह मूं ते महिरबानी फरमाइण चाहे त छा उहे इन जी महिरबानी खे रोके सघनि था अव्हां फरमायो मूंखे अल्लाह काफ़ी आहे तवक्कुल करण वारा इन ते भरवसो कंदा आहिनि قل يا قوم اعملوا على مكانتكم إني عامل فسوف تعلمون अव्हां फरमायो ए मुंहिंजी क़ौम तव्हां पंहिंजी जाइ ते कमु कंदा रहो मां पंहिंजो कमु कयां थो सो अनक़रीब तव्हां ॼाणे वठंदो من يأتيه عذاب يخزيه ويحل عليه عذاب मुक़ीम कंहिं ते अचे थो उहो अज़ाब जेको उनखे रुसवा करे छॾे ऐं कंहिं ते हमेशा जो अज़ाब लहे थो إنا أنزلنا عليك الكتاب للناس
للناس بالحق فمن اهتدى فلنفسه ومن ضل فإنما يضل عليها وما أنت عليهم بوكيل. बेशक असां हक़ सां अव्हां ते हीउ किताब माण्हुनि जी हिदायत जे लाइ लाथो, पोइ जंहिं हिदायत माणी त पंहिंजी ज़ात जे लाइ ई माणी, ऐं जेको गुमराह थियो त पंहिंजी जान जे ख़िलाफ़ ई गुमराह थियो, ऐं अव्हां इन्हनि ते को ज़िम्मेवार न आहियो. الله يتوفى الأنفس حين موتها والتي لم تمت في منامها فيمسك التي قضى عليها الموت ويرسل الأخرى إلى أجل مسمى إن في ذلك لآيات لقوم يتفكرون. अल्लाह जानियुनि खे इन्हनि जे मौत जे वक़्तु वफ़ात ॾींदो आहे, ऐं जेकी न मरनि उन्हनि खे इन्हनि जे निंड जी हालत में मौत ॾींदो आहे, पोइ जंहिं ते मौत जो हुकुम फरमाए छॾींदो आहे उनखे रोके छॾींदो आहे, ऐं ॿिए खे हिकु मुक़ररु मुदत ताईं छॾे ॾींदो आहे. बेशक इन में ज़रूर सोचण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि. أم اتخذوا من دون الله شفعاء قل أولو كانوا لا يملكون شيئا ولا يعقلون. छा इन्हनि अल्लाह जे मुक़ाबले में कुझु सिफ़ारिशी बणाए रखिया आहिनि? अव्हां फरमायो, छा जेतोणीक इहे कंहिं शइ जा मालिक न हुजनि ऐं न कुझु सम्झ रखंदा हुजनि. قل لله الشفاعة جميعا له ملك السماوات والأرض ثم إليه ترجعون. अव्हां फरमायो, तमाम शफ़ाअतुनि जो मालिक अल्लाह ई आहे. इन्हीअ जे लाइ आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही आहे, पोइ तव्हां उन्हीअ जी तरफ़ मोटाया वेंदव. وإذا ذكر الله وحده اشمأزت قلوب الذين لا يؤمنون بالآخرة وإذا ذكر الذين من دونه إذا هم يستبشرون. ऐं जॾहिं हिकु अल्लाह जो ज़िक्र कयो वेंदो आहे त आख़िरत ते ईमान न आणण वारनि जूं दिलियूं बेज़ार थी वेंदियूं आहिनि, ऐं जॾहिं अल्लाह खां सवाइ ॿियनि जो ज़िक्र थींदो आहे त उन वक़्तु इहे ख़ुशि थी वेंदा आहिनि. قل اللهم فاطر السماوات والأرض عالم الغيب والشهادة أنت تحكم بين عبادك فيما كانوا فيه يختلفون. तूं अर्ज़ कर, ए अल्लाह, आसमाननि ऐं ज़मीन जा ख़ालिक, हर लिकियल ऐं ज़ाहिर खे ॼाणण वारा, तूं पंहिंजे बाननि में उन शइ जो फ़ैसिलो फरमाईंदे जंहिं में इहे इख़्तिलाफ़ रखंदा हुआ. ولو أن للذين ظلموا ما في الأرض جميعا ومثله معه لافتدوا به من سوء العذاب يوم القيامة وبدا لهم من الله ما لم يكونوا يحتسبون. ऐं जेकॾहिं जेको कुझु ज़मीन में आहे उहो सभु ऐं इन सां गॾु इन जेतिरो ॿियो बि ज़ालिमनि जी मिल्कियत में हुजे हा त क़यामत जे ॾींहुं वॾे अज़ाब खां छोटकारे जे एवज़ इहे सभु जो सभु ॾेई छॾनि हा, ऐं इन्हनि जे लाइ अल्लाह जे तरफ़ खां इहो ज़ाहिर थींदो जंहिंजो इन्हनि सोचियो बि न हो. وبدا لهم سيئات ما كسبوا وحاق بهم ما كانوا به يستهزئون. ऐं इन्हनि ते इन्हनि जा कमायल बुरा अमल खुली पिया, ऐं इन्हनि ते इहो ई अची टुटो
जंहिंजो इहे मज़ाक बणाईंदा हुआ। فإذا مس الإنسان ضر دعانا ثم إذا خولناه نعمة منا قال إنما أوتيته على علم بل هي فتنة ولكن أكثرهم لا يعلمون। पोइ जॾहिं इंसान खे का तकलीफ़ पहुचंदी आहे त असांखे पुकारींदो आहे। पोइ जॾहिं असां इन खे पाण वटां का नेमत अता कयूं त चवंदो आहे इहा त मूंखे हिकु इल्म जे बदौलत मिली आहे, बल्कि इहा त हिकु आज़माइश आहे। पोइ इन्हनि मां घणा माण्हू नथा ॼाणनि। قد قالها الذين من قبلهم فما أغنى عنهم ما كانوا يكسبون। इन्हनि खां पहिरियनि बि अहिड़ी ॻाल्हि चई हुई, पोइ इन्हनि जूं कमायूं इन्हनि जे कंहिं कम न आयूं। فأصابهم سيئات ما كسبوا والذين ظلموا من هؤلاء سيصيبهم سيئات ما كسبوا وما هم بمعجزين। पोइ इन्हनि जे कयल अमलनि जूं बुरायूं इन्हनि खे पहुतियूं ऐं हिननि में बि जेकी ज़ालिम आहिनि अनक़रीब इन्हनि ते कयल अमलनि जूं बुरायूं अची टुटंदियूं ऐं इहे अल्लाह खे बेवस नथा करे सघनि। أولم يعلموا أن الله يبسط الرزق لمن يشاء ويقدر إن في ذلك لآيات لقوم يؤمنون। छा इन्हनि खे ख़बर न आहे त अल्लाह रोज़ी कुशादी कंदो आहे जंहिंजे लाइ चाहींदो आहे ऐं तंग बि फरमाईंदो आहे। बेशक इन में ईमान वारनि जे लाइ ज़रूर निशानियूं आहिनि। قل يا عبادي الذين أسرفوا على أنفسهم لا تقنطوا من رحمة الله إن الله يغفر الذنوب جميعا إنه هو الغفور الرحيم। अवां फरमायो ए मुंहिंजा उहे बानाओ जिन पंहिंजे पाण ते ज़्यादती कई, अल्लाह जी रहमत खां मायूस न थिजो। बेशक अल्लाह समूरा गुनाह बख़्शे छॾींदो आहे। बेशक उहो ई बख़्शण वारो महिरबान आहे। وأنيبوا إلى ربكم وأسلموا له من قبل أن يأتيكم العذاب ثم لا تنصرون। ऐं पंहिंजे रब जी तरफ़ रुजू कयो ऐं उन वक़्त खां पहिरियां उन जे हुज़ूर कंध झुकायो जो तव्हां ते अज़ाब अचे, पोइ तव्हां जी मदद न कई वञे। واتبعوا أحسن ما أنزل إليكم من ربكم من قبل أن يأتيكم العذاب بغتة وأنتم لا تشعرون। ऐं तुंहिंजे रब जे तरफ़ खां जेका बहितरीन शइ तुंहिंजी तरफ़ नाज़िल कई वई आहे उन जी इन वक़्त खां पहिरियां पैरवी अख़्तियार कयो जो तव्हां ते ओचितो अज़ाब अची वञे ऐं तव्हांखे ख़बर बि न हुजे। أن تقول نفس يا حسرة على ما فرطت في جنب الله وإن كنت لمن الساخرين। पोइ ईअं न थिए जो का जान हीअं चए त हाय अफ़सोस उन्हनि कोताहियुनि ते जेकी मूं अल्लाह जे बारे में कयूं
ऐं बेशक मां मज़ाक करण वारनि मां हुअसि أو تقول لو أن الله هداني لكنت من المتقين या चए जेकॾहिं अल्लाह मूंखे हिदायत ॾे हा त मां बि परहेज़गारनि मां हुजां हा أو تقول حين ترى العذاب لو أن لي كرة فأكون من المحسنين या जॾहिं अज़ाब ॾिसे त चए जेकॾहिं मूंखे हिकु भेरो मोटणु नसीब थिए हा त मां नेकियूं करण वारनि मां थी वञा हा بلى قد جاءتك آياتي فكذبت بها واستكبرت وكنت من الكافرين हाओ छो न बेशक तो वटि मुंहिंजूं आयतूं आयूं सो तो इन्हनि खे कूड़ो चयो ऐं तकबुर कयो ऐं तूं इनकार करण वारनि मां थी वहीं ويوم القيامة ترى الذين كذبوا على الله وجوههم مسودة أليس في جهنم مثوى للمتكبرين ऐं क़यामत जे ॾींहुं तूं अल्लाह ते कूड़ हणण वारनि खे ॾिसंदे त इन्हनि जा मुंहं कारा हूंदा छा मुतकबिरनि जो ठिकाणो जहन्नम में न आहे وينجي الله الذين اتقوا بمفازتهم لا يمسهم السوء ولا هم يحزنون ऐं अल्लाह परहेज़गारनि खे संदन नजात जी जाइ जे ज़रिए बचाईंदो न इन्हनि खे अज़ाब रसंदो न इहे ग़मगीन थींदा الله خالق كل شيء وهو على كل شيء وكيل अल्लाह हर शइ जो ख़ालिक़ आहे ऐं उहो हर शइ ते निगहबान आहे له مقاليد السماوات والأرض والذين كفروا بآيات الله أولئك هم الخاسرون आसमाननि ऐं ज़मीन जूं कुंजियूं उन जी मिल्कियत में आहिनि ऐं जिन अल्लाह जी आयतुनि जो इनकार कयो उहे ई नुक़सान खणण वारा आहिनि قل أفغير الله تأمروني أعبد أيها الجاهلون अव्हां फरमायो ए जाहिलो छा तव्हां मूंखे इन ॻाल्हि जो हुकुम ॾियो था त मां अल्लाह खां सवाइ कंहिं ॿिए जी इबादत कयां ولقد أوحي إليك وإلى الذين من قبلك لئن أشركت ليحبطن عملك ولتكونن من الخاسرين ऐं बेशक तुंहिंजी तरफ़ ऐं तोखां अॻियनि जी तरफ़ हीअ वही कई वई आहे त ए हर ॿुधंदड़ मुखातिब जेकॾहिं तो शिरक कयो त ज़रूर तुंहिंजो हर अमल बर्बाद थी वेंदो ऐं ज़रूर तूं नुक़सान खणण वारनि मां थी वेंदे بل الله فاعبد وكن من الشاكرين बल्कि अल्लाह जी ई बंदगी कर ऐं शुक्र करण वारनि मां थी वञ وما قدر الله حق قدره والأرض جميعا قبضته يوم القيامة والسماوات مطويات بيمينه سبحانه وتعالى عما يشركون ऐं उन्हनि अल्लाह जो क़दर न कयो जीअं उन जो क़दर करण जो हक़ हो ऐं क़यामत जे ॾींहुं सॼी ज़मीन उन जे कब्ज़े में हूंदी ऐं उन जी कुदरत सां सभई आसमान वेढ़ियल हूंदा ऐं उहो इन्हनि जे शिरक खां पाक ऐं बुलंद आहे ونفخ في الصور فصعق من في السماوات ومن في الأرض إلا من شاء الله ثم
نفخ فيه أخرى فإذا هم قيام ينظرون ऐं सूर फूकियो वेंदो त जेतिरा आसमाननि में आहिनि ऐं जेतिरा ज़मीन में आहिनि समूरा बेहोश थी वेंदा पर जंहिंखे अल्लाह चाहे पोइ इन में ॿियो भेरो फूकियो वेंदो त उन ई वक़्तु इहे ॾिसंदे उथी बीहंदा وأشرقت الأرض بنور ربها ووضع الكتاب وجيء بالنبيين والشهداء وقضي بينهم بالحق وهم لا يظلمون ऐं ज़मीन पंहिंजे रब जे नूर सां चमकी पवंदी ऐं किताब रखियो वेंदो ऐं अंबिया ऐं गवाही ॾियण वारा आंदा वेंदा ऐं माण्हुनि में सचो फ़ैसिलो फरमायो वेंदो ऐं उन्हनि ते ज़ुल्म न थींदो ووفيت كل نفس ما عملت وهو أعلم بما يفعلون ऐं हर साह खे उन जे अमलनि जो भरपूर बदिलो ॾिनो वेंदो ऐं उहो अल्लाह ख़ूब ॼाणे थो जेकी माण्हू कनि था وسيق الذين كفروا إلى جهنم زمرا حتى إذا جاءوها فتحت أبوابها وقال لهم خزنتها ألم يأتكم رسل منكم يتلون عليكم آيات ربكم وينذرونكم لقاء يومكم هذا قالوا بلى ولكن حقت كلمة العذاب على الكافرين ऐं काफ़िरनि खे टोला टोला करे जहन्नम ॾांहुं हकलियो वेंदो एसि ताईं जो जॾहिं इहे उते पहुचंदा त जहन्नम जा दरवाज़ा खोलिया वेंदा ऐं उन जा निगहबान फ़रिश्ता उन्हनि खे चवंदा छा तव्हां वटि तव्हां मां उहे रसूल न आया हुआ जेकी तव्हां ते तव्हांजे रब जूं आयतूं पढ़ंदा हुआ ऐं तव्हांखे तव्हांजे हिन ॾींहं जी मुलाक़ात खां टिॼारींदा हुआ उहे चवंदा छो न पर अज़ाब जो कोल काफ़िरनि ते साबित थी वियो قيل ادخلوا أبواب جهنم خالدين فيها فبئس مثوى المتكبرين चयो वेंदो जहन्नम जे दरवाज़नि में दाख़िल थी वञो इन में हमेशह रहणो आहे सो मुतकबिरनि जो कहिड़ो न बुरो ठिकाणो आहे وسيق الذين اتقوا ربهم إلى الجنة زمرا حتى إذا جاءوها وفتحت أبوابها وقال لهم خزنتها سلام عليكم طبتم فادخلوها خالدين ऐं पंहिंजे रब खां टिजण वारनि खे टोला टोला करे जन्नत जी तरफ़ हलायो वेंदो एसि ताईं जो जॾहिं इहे उते पहुचंदा ऐं उन जा दरवाज़ा खुलियल हूंदा ऐं उन जा निगहबान इन्हनि खे चवंदा तव्हां ते सलाम हुजे तव्हां पाकीज़ा रहियो पोइ हमेशह रहण जे लाइ जन्नत में वञो وقالوا الحمد لله الذي صدقنا وعده وأورثنا الأرض نتبوأ من الجنة حيث نشاء فنعم أجر العاملين ऐं उहे चवंदा सभु ख़ूबियूं उन अल्लाह जे लाइ आहिनि जंहिं पंहिंजो वाइदो असां सां सचो कयो ऐं असांखे हिन ज़मीन जो वारिस कयो असां जन्नत में जिते चाहियूं रहंदासीं सो कहिड़ो न सुठो अजर आहे अमल करण वारनि जो وترى الملائكة حافين من حول العرش يسبحون بحمد ربهم
وقضي بينهم بالحق وقيل الحمد لله رب العالمين. ऐं तूं मलाइकनि खे ॾिसंदे त हर तरफ़ खां अर्श खे घेरे पंहिंजे रब जी तारीफ़ सां गॾु उन जी पाकाई बयानु करे रहिया आहिनि ऐं माण्हुनि में सचो फ़ैसिलो कयो वेंदो ऐं चयो वेंदो तमामु तारीफ़ूं अल्लाह जे लाइ आहिनि जेको सभिनी जहाननि जो पालण वारो आहे.